नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। यूपी में मानसून भले ही ललितपुर तक आके अटक गए होखे, लेकिन उससे पहले ही कई जिला में झमाझम बारिश हो रहल बा। पूर्वांचल से लेकर रुहेलखंड तक बुधवार के खूब बारिश भइल। वाराणसी में तो मंगलवार के रात से लेकर बुधवार के सुबह तक लगातार बारिश भइल। इससे बिजली व्यवस्था भी अस्त व्यस्त हो गई। अब गुरुवार और शुक्रवार के भी भारी से भारी बारिश का अलर्ट मौसम विभाग द्वारा जारी कर दिया गई बा। पूर्वांचल में 27 और 28 जून के बारिश का ऑरेंज अलर्ट जारी कल गई बा। एक साथ ही 30 जून तक रुक रुक कर बारिश होत रहले का भी संभावना जतावल गई बा। मौसम विभाग के अनुसार बंगाल की खाड़ी से उड़ीसा, झारखंड और बिहार होते हुए गोरखपुर या वाराणसी के रास्ते उत्तर प्रदेश में मानसून अभी दाखिल नहीं के भइल, मगर मानसून अइले से पहले ही बारिश का सिलसिला शुरू हो चुकल बा। ये बारिश के दौरान आकाशीय बिजली गिरने से प्रदेश में 16 लोग का जान भी चल गई बा और 8 लोग घायल बाटी। इनमें लखीमपुर खीरी, पीलीभीत, शाहजहांपुर में 6, उरई में 1, बहराइच में 1, वाराणसी के आसपास के जिला में 4 और बरेली संभल में भी 4 लोग के जान गईले का खबर बा। वहीं मौसम विभाग का मानल जाओ तो मानसून के अरब सागर के शाखा से मध्य प्रदेश होते हुए ललितपुर तक मानसून पहुंच गई, मगर ललितपुर से आगे नहीं के बढ़त। बुधवार के भी मानसून का लाइन मुद्रा महसाना, शिवपुरी, सीधी और ललितपुर, चाईबासा, साहिबगंज और रक्सौल पर ही रुकल रहल। अनुमान बाटे कि अगले 3 से 4 दिन में बंगाल की खाड़ी से निकले वाली मानसून का शाखा पश्चिम बंगाल, छत्तीसगढ़, झारखंड, बिहार और पूर्वी उत्तर प्रदेश के अधिकांश हिस्सा और पश्चिमी यूपी के कुछ इलाका, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर, लद्दाख, गिलगिट, मुजफ्फराबाद, पंजाब, हरियाणा, दिल्ली के कुछ हिस्सा में पहुंच जाई। वहीं आपके बता दी कि जौना इलाका में लगातार बारिश हो रहा बा ओइजा तो मौसम सुहाना हो गई, लेकिन जहां पे बूंदाबांदी होके और बसिर बदली लागल रहल था ओइजा अब मौसम काफी कुछ बदल गई बाटे। ओइजा का गर्मी अब भीषण हो गई बाटे और ये प्रचंड गर्मी उमस वाली हो गई बा। लगातार लोग बारिश का इंतजार कर रहल बा।